जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत, अभिनंदन एक बार और हमर एक छोटे से ब्लॉग में। और आज जो है हमर बीच, आप मन के बीच में है हमर जो है रायगढ़ के भांचा। बताओ भांचा, का करे आए हा, कहाँ आए हा? हमर क्षेत्र अंग एक गौरा पहाड़ नामक एक जगह है। त मामा ला कहें जाबो जाबो करके। त आज प्रोग्राम जमिस, मामा भी खाली रहिन, मैं भी खाली रहेन, त चलो चलबो कहिन। संगवारी हो, रायगढ़ से महज 7-8 किलोमीटर के बाद जो है ग्राम भोजपल्ली, ओकर अंतर्गत एक पहाड़ है, जेकर नाम है कबरा पहाड़। और यहाँ जो है ऐतिहासिक शैल चित्र है आदि मानव के, जहाँ आदि मानव मन रहत रहिन, निवास करत रहिन और जीवन यापन करत रहिन। त संगवारी हो, आप मन ला दिखाबो कि किस प्रकार से आदि मानव मन जो है निवास करत रहिन, यहाँ कैसे जीवन यापन करत रहिन, ओकर जो है शैल चित्र बने हुए हैं। तो चला आप मन ला दिखाबो और वीडियो में बने रहा और देखत रहा। चला। त संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहत हूँ कि जो है, जैसे ही आप मन एंटर करिहा, जो राइट साइड में जो है एक रास्ता है, यहाँ ले एकदम हमन ला जो है सीधा ही जाना है। सीधा जो है बताया गया है कि सीधा में है रास्ता और आगे निकलना है हमन ला। तो चला, वीडियो में बने रहा। चला। संगवारी हो, जब भी आओ, पहाड़ तो चढ़ना है आप मन ला, त अपन साथ पानी जरूर लाना। हमन जो है लाने बर भुला गए हन, प्यास अभी से स्टार्ट हो गई है, थोड़ी देर गए हन, प्यास लगा है, है ना? तो पानी जरूर लेके आइहा, जीवनदायक पानी, है ना? संगवारी हो, एकदम एठियर, एकदम संसा है और एकदम गुफा टाइप से है। यहाँ से होके गुजरना पड़ता है। वहाँ ले बोले ना, वहाँ ले बोल, बोल, वहाँ ले बोल। संगवारी हो, एकदम खतरनाक जो है दिखत है एठियर। और जब भी आओ, थोड़ी सावधानी बरत के आओ, है ना? चला। संगवारी हो, एक चाप के हमन थक गेन ना, हालत बेंड हो गिस ना, कैसे भांचा? हाँ। एनर्जी लेवल कतक? एनर्जी लेवल अभी घट गिस ना। एकरे बर तो संगवारी हो, आप मन ला जिस हिसाब से बतात हन कि पहाड़ है, तो जब भी आवा, कपड़ा उपड़ा पहनता तो एकदम जो है कंफर्ट रहे, चढ़े उतरे में कोई दिक्कत न रहे। जूता साथ में पहनना है। भांचा ला कहे रहे हाफ पैंट में आवेगा का। रील्स जींस मार के आ गए। रील्स बनाए बर भांचा, है ना? हाँ, रील्स बनाबो करके जींस मार के आ गए हैं। तो तुम्हार बनी भांचा, टेंशन मत लेवा। बनी, तुम्हार रील्स बनी, सब चीज बनी। ठीक। लेकिन पहले अभी हमार ब्लॉग बन जाए। हाँ। चलो संगवारी हो, कुछ ही दूर है, अब पहुँचबो, किस प्रकार से दिखाबो आप मन ला। चला। संगवारी हो, एक घाव थक गेन मैं। कारण है पानी के कमी, पानी लाने नहीं अन, तेकरे बर जो है पानी है तो निकलत जात हे पसीना में, एनर्जी लेवल भी घटत जात हे, ऑक्सीजन लेवल भी कम होत जात हे। त आप मन जब भी आओ, पानी लेके जरूर आओ, इधर हालत हमरे जितना। अब खा नहीं रहा तो कुछ खा के ले आने। और खाए बर भी जरूर लेके अइहा, बैठ के अच्छा से। हाँ, खाए हाँ। प्रकृति के साथ बैठ के जो है खाना चाहत है तो जबरदस्त है। तो संगवारी हो, अभी जो है सामने में जो है हमर शंकर भगवान के जो है मूर्ति स्थापित है। और जाके हम पहले आशीर्वाद लेबो भगवान के। चलो। तो संगवारी हो, हमन तो पानी वानी नहीं लाने रहेन, और भगवान की कृपा है कि जो है यहाँ जो है पानी अपने आप जो है स्रोत आत हे, जो पहाड़ से रिसत हे। आप मन ल दिखाना चाहत हूँ, देख सकत है कि किस प्रकार से है पानी, देखा एकदम पहाड़ से जो है निकलत हे, और एकर कोई आय के स्रोत नहीं है, बस एक ठे दिखत हे और पहाड़ से ही रिसत हे, और पानी एकदम स्वादिष्ट पिए लायक है। काफ़ी मीठा पानी है और जो है काफ़ी शुद्ध है। और कोई तो संगवारी हो, अभी जो है हमन पहुंच चुके हैं और आप मन ला जो है सबसे पहले दिखाबो एक सिरा से, पहले इस सिरा से दिखाबो कि शैल चित्र मन जो है किस प्रकार से बने हैं। और एक सिरा से आप मन देख सकत है, यहाँ से प्रारंभ होथे, जो यहाँ जो है कुछ ऐसे जानवर के चित्र बने हैं जेकर मुंडी है और पैर वैर बनाए गए हैं, ओकर ऊपर में जो है लकीर लकीर टाइप से उकेरे गए हैं। तो संगवारी हो, आप मन देख सकत ह, और जस्ट ओकर ऊपर में देख सकत ह एक ठी जानवर के जो है हिरण टाइप से दिखत हे, है ना। दिखाओ संगवारी मन ला, है ना, जो सत्य लिखाइस हे ओकर ऊपर में। संगवारी हो, आप मन ला मैं यहाँ जो दर्शन करे आथे हैं, देखे आथे हैं, ओमन ला मैं विशेष अनुग्रह करना चाहत हूँ कि यहाँ जो आथे असामाजिक तत्व, हम देखा किस प्रकार से जो है अपन अपन के नाम जो है लिख के जो है यहाँ के जो रौनक है, शोभा जो है, ओला जो है एकदम अशोभनीय कर दे हैं। तो ओमन ला हाथ जोड़ के विनती है कि आवा देखा, लेकिन यहाँ के जो संपत्ति है ओला जो है नुकसान ना पहुँचावा। और यहाँ के जो पुरातत्व विभाग जो है हमारे क्षेत्र के, रायगढ़ क्षेत्र के, ओमन ला भी मैं कहना चाहत हूँ कि यह जो हमार जो धरोहर है, ऐतिहासिक काल के जो आदि मानव द्वारा जो शैल चित्र मन बनाए गए हैं, भविष्य में एहर जो है विलुप्त हो जात है। संगवारी हो, कारण यही है कि असामाजिक तत्व मन जो है यहाँ अजीब तरीके से जो मन हरकत करत है, नाम ला उकेर देत है, तो ये मन जो है काफ़ी अशोभनीय है। तो ये सब ला ध्यान दिही। हमर जो सरकार मन ला भी कहत हूँ कि ये यहाँ जो क्षेत्र है, एला जो है अच्छा से सुरक्षित रखें, ताकि भविष्य में जो है एमन जो है सुरक्षित रहें। आओ संगवारी, आओ आप मन ला दिखाबो कि ओ साइड जब दूसरा छोर में देख सकत हा, ओदे ऊपर ला बतात हूँ तुमन ला, वहाँ जो है एक ठे हिरन बने हुए हैं और यहाँ जस्ट ओकर नीचे में जो है और कुछ जानवर हैं। और देख सकत हा, मोला तो ये जो आप मन जो अभी जो देखत हा, ओहर जो है मधुमक्खी छत्ता टाइप से लागत है, है ना उत्तम? हाँ। और जो है था वहाँ पहले, है ना? हाँ, रहीस। और वहाँ जो है आगे में देख सकत हा, आगे में देख सकत हा, वो भी एक ठी जानवर के चित्र है, है ना? और ये साइड में जो है वन भैंसा और दो सींग वाला जो है जतना अभी ओदे जानवर दिखत है, ओमन जो है जानवर के ही चित्र है। काफ़ी ऊपर क्षेत्र में जो है यार बने हुए हैं, है ना? हिलो मत ज़्यादा। त संगवारी हो, इतिहास के बारे में जब आप मन पढ़िहा, त ऐतिहासिक काल में जो है आदि मानव के जो अवशेष कहाँ-कहाँ पाए गए रहिस, एकर बारे में रिसर्च करिहा, तो सबसे पहले जो है हमर रायगढ़ क्षेत्र के सिंघनपुर की गुफा है और दूसरा में कबरा पहाड़ ही है। और यहाँ जो है काफ़ी जो है शैल चित्र पाए गए हैं और शैल चित्र मन जो है भित्ति चित्र है। भित्ति चित्र आप मन जो है इतिहास में पढ़िहा त जानिहा। और जो है अउ आगे चल के अउ बताबो आप मन ला, देखा वो साइड जो है काफ़ी ऊपर में जो बने हैं, देखा वहाँ जो है छिपकली के, देखा उत्तम बताओ, ये साइड में ओदे जहाँ काफ़ी ऊपर में है, जूम करके दिखाओ। हमर जो है इतिहास के बारे में पढ़िहा, तो जब हमर कबरा पहाड़ के उल्लेख होथे, तो वहाँ के जो यहाँ के चित्र जो है आप मन ला हमर पुस्तक में मिल जाही, आप मन देख सकत हा। ये जो चक्रनुमा जो चित्र बने हैं और ओकर बगल में जो है छिपकली है, छिपकली के चित्र बने हैं, है ना। वहाँ पहुँचना काफ़ी दुर्लभ है हमन ला, हमन नहीं पहुँच पान, काफ़ी ऊपर में है, है ना। तो संगवारी हो, जो आदि मानव मन रहत रहिन हैं, जो ओमन जो है अब तो बंदर के रूप होए रहिन, बंदर के वंशज रहिन हे, तो ओमन जो है पहाड़ जो है चढ़ के वहाँ जो अपन पत्थर से जो है ओला उकेरे गिस हे, ओमन जो है पत्थर से बनाए गिन हे, काफ़ी ऊपर में है। लेकिन वही हमर असामाजिक तत्व मन जो यहाँ नज़दीक में भी बने रहिस हे, ओला जो है अपन अपन नाम लिख के जहाँ जहाँ पहुँच सकत हे, अपन नाम लिख के जो है एला बर्बाद कर दिन हे। तो और आगे काफ़ी ज़्यादा है, है ना, वही हम दिखाई, है ना, काफ़ी ज़्यादा यहाँ, लेकिन, है ना, चल दिखा दो। हमारी वो आगे जो है पहाड़ चढ़े वाला ही, और सभी क्षेत्र में बीच बीच में जो है कुछ ना कुछ आप मन ल जो है उकेरे हुए आदि मानव के शैल चित्र मिल जही कुछ ही दूरी मन में। और बीच बीच में देखा वो साइड में भी है, है ना। चला आगे चला। तो संगवारी हो, एहर रिहिस हमर जो है कबरा पहाड़ के शैल चित्र आदि मानव के द्वारा जो बनाए गए हे ओकर वीडियो। और आशा करत हूँ कि आप मन ला ये वीडियो हर ज्ञानवर्धक और जो है शिक्षाप्रद लगिस होही। हाँ। और अच्छा लगिस हे तो आप मन एक लाइक जरूर दबावा। और भांचा। लाइक करिहा, फॉलो करिहा, सब्सक्राइब करिहा। हाँ, तो संगवारी हो, ये जाए के बेरा में आप मन ला जय हिंद, जय छत्तीसगढ़।